व्यवहार खात्याअंतर्गत पुणे तालुक्यातल्या नव्या कार्यालय संकुलात भोगतावण सोहळा आणण्याच्या या खासदारांना आमच्या सांगण्यानुसार राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी त्यांचे स्वागत. या नवीन पुण्याच्या नागरिकांची या कार्यालयाच्या आईज पुन्हा आम्ही भोगतावण करतात. अपूर यो मागीर चर्चा जाता. अपूर तू राव मागीर चर्चा जाता. आयज अपुरान मुद्दम प्रेझेंटीला आयल्या. मोदी विरू येता नवीन कार्यालयाच्या माध्यमातून पुण्याच्या नागरिकांना कुरबुरी सुविधा मिळते या कार्यालयाचे आईज आम्ही हांगा उक्तावण करता. सिव्हिल सप्लाय ऑफिस माझ्या इनॉग्रेशनच्या कार्यक्रम कोंढा तालुक्याचे सिव्हिल सप्लाय ऑफिस कोंढा तालुक्यातल्या सिव्हिल सप्लाय ऑफिसाच्या इनॉग्रेशनच्या कार्यक्रम आम्ही हांगासा लॉंग पेंडिंग डीव आशिल्ले की बऱ्या जागेत सिव्हिल सप्लायचे ऑफिस धाडचे. तो आमच्या जुन्या मार्केटातली 3 शॉप्स आम्ही सिव्हिल सप्लाय डिपार्टमेंटात त्यांच्याकडून रेंटल बेसिसाचेर घेतल्या आणि आज आम्ही त्या हेजे इनॉग्रेशन केले. म्हज्या बरोबर आमचा आमदार गोविंद गावडे, सेक्रेटरी गडकर, विरेन गवळीकर आणि बाकीचे सगळे सरपंच डायरेक्टर सगळे जण हांगासर आसा. फोंड्या तालुक्यातल्या लोकांक बऱ्यो सुविधा मेळच्यो आणि हांगासरल्यान आमच्या स्टाफाकूय बरें ऑफिस मेळचें ह्या हेतूंतल्यान आयज ह्या ऑफिसाचें इनॉग्रेशन जाता. हांव ताका शुभेच्छा व्यक्त करता. म्हजो प्रयत्न आसा की ह्या बिल्डिंगेत उरलेली गव्हर्मेंटाची ऑफिसां येवची जेणे करून ती बिल्डिंग बंद उरची न्ही म्हणून बिल्डिंगेचो रूफूय बी बदलता कारण बारीकसो लिकेज आसा आणि त्याच बरोबर आनीकूय उरलेली ऑफिसीस जी आहा पळय ह्या बिल्डिंगेत सुरू करता ताजी लिफ्ट ही जाता तितके बेगीन सुरू करता. म्हणजे हांगा थंय गव्हर्मेंटाच्या ऑफिसाची रेंटल प्रिमायसिसार आसा, कंजेस्टेड प्रिमायसिसार आसा, ताका बऱ्या जाग्यार हाडून ताका ऑफिस प्रिमायसीस दिवप हो म्हाजो हेतू आसा. आणि ह्या निमित्तान आज आमी 2 गजाली, एक झोनल एग्रीकल्चर ऑफिस केले, दुसरें आमी सिव्हिल सप्लायचे ऑफिस केले आणि तिसरो कार्यक्रम जो आसा फेअर प्रायस शॉप्स एका मुख्यमंत्री FTS योजना जो आमी प्रायम मिनिस्टर गरीब कल्याण अन्न योजना हाजोय आमी शुभारंभ करता. त्या कार्यक्रमात सगळ्या जाणांनी प्रेझेंट करचे. देव बरें करूं. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.